जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सब कोई के अपन यूट्यूब चैनल महेंद्र डांस स्टूडियो में संगवारी हो। उम्मीद हे कि आप सब स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। मैं भी बढ़िया हूँ। तो संगवारी हो, हमन खरीद डरे हवन नवा घर, तो वो भी नवा घर हमन का चीज बर खरीदे हन संगवारी हो, आप मन बतात हूँ। रील वीडियो बनाए बर, शॉर्ट वीडियो बनाए बर, दिखात हूँ मैं कौन कौन जगह बनाहूँ शॉर्ट वीडियो, रील वीडियो, तेला देख सकत हो। तो रील वीडियो मैं हा सेप्टिक में नइ बनाओं संगवारी हो, ये मत कहियो सेप्टिक ला देखात तो उइसे बनाही कहिके। ओती बरामदा साइड बनाहूँ अउ सीढ़ी मेर बनाहूँ संगवारी हो। चलो आप मन ला कौन सीढ़ी मेर बनाहूँ रील वीडियो दिखाए लेगत हव। तो देख सकत हव ये बीच वाला सीढ़ी हरे संगवारी हो, यही मैं बनाहूँ। नीचे जाए के सीढ़ी अलग, ऊपर जाए के सीढ़ी अलग, बीच वाला में बैठ के बनाहूँ संगवारी हो। अधिकांश देख सकत हव मोर रील वीडियो बनाए के जगह ला। तो चलो। घर नया रूम में आके मोला एकदम अटपटा अजीब से लगत हवय। थोड़ा आदत पड़े लगी संगवारी हो, तेखर बाद वीडियो धीरे धीरे आही आप मन के बीच में। अभी तो थोड़ा हिचकिचाहट हे नया घर में कैसे कंफर्टेबल होहूँ, इसे करके मतलब दूसरा रूम चेंज करे हन तो वहाँ तो एकदम बिंदास रहे हूँ। अब यहाँ भी कोशिश करत हूँ बिंदास रहे के, शांति से, है ना। और मोर पुराना रूम ला मैं छोड़े हूँ, वो भी किराया के ही रहिस हे, बट बहुत याद आत ओकर, जैसे भी रहिस हे मोला अच्छा लगत रहिस, वहाँ कंफर्टेबल रहे हूँ। अब यहाँ भी थोड़ा सा आदत पड़े लगी संगवारी हो। तो अउ हमन उही जगह में हवन, ही हमन दो घर के बाद में हमन दूसरा रूम लिए हवन संगवारी हो किराया में, तो हमन वही हवन संगवारी हो। तो आप मन ला बताना रहिस हे कि मैं नवा घर खरीद डरे हूँ ऐसे करके, है ना। तो नवा घर खरीदे नहीं हूँ संगवारी हो, मैं हा नवा घर रूम किराया ले हूँ, किराया में हवन हमन हा। हमन कहाँ घर खरीदबो यहाँ, है ना, नहीं खरीदन, हमन ला अपन गाँव ही अच्छा लगथे, बट यहाँ मजबूरी हे, कमाए खाए आए हन हमन हा। तो यहाँ हमन संगवारी हो, तो दिखात हूँ आप मन ला अपन छोटे से रूम ला, बने रहो वीडियो में। तो देखो संगवारी हो, ए हरे मोर बाबा जी रखे हवे पास, अउ यही म किचन अटैच हवय, देख सकत हव आप मन ह। ये पिए के पानी अउ बर्तन वर्तन धोए के पानी यही म आथे, अउ यहीच रूम में संगवारी हो। तो अब देखो संगवारी हो, हो गे हवय शाम के टाइम, अउ करे हवय बादर, देख सकत हव आप मन ह। अउ एकदम जोर जोर के पानी गिरत हे संगवारी हो, मतलब हवा ज्यादा करत हे, पानी कम गिरत हे। तो चलो चलथन हमन ऊपर म वीडियो बनाबो लइका मन के। तो देखो संगवारी हो, हमर सामने घर वाला के लइका मन ह मतलब एकदम से खुश हवय, पानी गिरत म नाचत कूदत हवय अउ पकड़ पकड़ के एंजॉय करत हे संगवारी हो। लइका ला देख सकत हव आप मन ह। बचपन म हमू मन ह अम्मा पापा मन बरजय, "मत जा पानी म भींग, मत पानी म भींग," अइसे कहय, तभो ले जा जा के पानीच म खेलन संगवारी हो। तो बचपन म कोन कोन पानी खेले हव बताहू कमेंट करके। अउ मौसम भी कितना सुंदर हवय, देख सकत हव संगवारी हो। बरसात के नवा पानी, शुरू के पानी, बहुत मजा आथे संगवारी हो। तो ये लइका मन बहुत एंजॉय करत हे, ई मन ला देख के अपन बचपन के दिन याद आगे संगवारी हो। वो कतना टिंग टिंग कूदत मेचकी। का नाम हे ओखर? नहीं, ओ श्रेया। नहीं दे सुन। ए श्रेया। एकदम खुश हो गई होगा। अउ दादा, पहिलइया बरसात के पानी मन देखत हस।